சுவாமியே சரணமையப்பா. ஓம் சுவாமியே சரணமையப்பா. கன்னி மூல மகாகணபதி பகவானே சரணமையப்பா. ஹரிஹர சுத்துடே சரணமையப்பா. மோகினி சுத்துடே शुक्ला எல்லாருமே கூட்டிங்க. शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. नमोपात्त समग्रदुर्जक्षयद्वार श्री परमेश्वर प्रीत्यर्थं सुबेतो बने मुहूर्ते अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलिगे प्रथमपादे साल्मली द्वीपे विन्ध्यस्य पश्चिमदिग्भागे समुद्रमध्ये स्थितः एतत् मृगदारण्यक्षेत्रे लण्डन् मानये शोभकृतनाम संवत्सरे दक्षिणायने हेमन्तऋतौ धनुर्मासे शुक्लपक्षे चतुर्दश्याम् उपरि पौर्णमास्यां शुभतिथौ वासरः वासरस्तु सोमवासरयुक्तायां रोहिणी नक्षत्र संयुक्तायां शुभयोग शुभकर्ण एवं गुण सकल विशेषेण विशिष्टायाम् अस्यां चतुर्दश्यां शुभतिथौ नमोपात्त समस्त दुरितक्षयद्वार श्री परमेश्वर प्रीत्यर्थम् अस्मिन् लोके नवदतां सर्वेषाम् अय्यप्प भक्त महाजनानां सर्वाभीष्टदा सिद्ध्यर्थं विशेषतः रोहिणी नक्षत्रे वृषभरातु जातस्य वडिवडन्नामाङ्गितस्य गुरुस्वामिनः सर्वेषाम् अय्यप्प भक्त महाजनानां सर्वाभीष्टदा सिद्ध्यर्थं धन कनक वस्तु वाहन लक्ष्मी सरस्वती कटाक्षदा सिद्ध्यर्थम् अय्यप्प भक्त महाजनानां समस्त प्रार्थना संपूर्ण फलावाप्त्यर्थं सकल कार्य जय प्राप्त्यर्थम् अनुष्ठीयमान अस्य देवदेवस्य महादेवस्य अखिलांडकोटि ब्रह्मांडनायक हरिहरपुत्र धर्मशास्त्र मंडल पूजार्थम एतत् मंडपे समस्त मंगलावाप्त्यर्थम रथारोहण काले विशेष रथ मंज कलश पूजाख्यम आचार्य मुखेन अद्य करिष्ये. तानिन्द्रियावदकुरु सर्वमाजुरुपासताम् अहे बुद्धिर्य मन्त्रं मे गोपाय यमृषजस्त्रैवितावितुः युचस्सामानिजचो गुंक्षे साहिश्रीरमृता सता यो वैता ब्रह्मणो वेद अमृतेन वृतं पुरीं तस्मै ब्रह्म च ब्रह्मा च आज कीर्तिं प्रजान्दतु. எல்லாரும் சொல்லுங்க. குரு பிரம்மா குருர் விஷ்ணு குருர் தேவோ மகேஸ்வரः குரு சாட்சாத் பரபிரம்ம தஸ்மை ஸ்ரீ குரவே நமः. ஆஸ்யாம கோமல விசாலதனும் விசித்திரம் वासोवधानमरुणोत्पलजामहस्तम् उत्तुङ्गरत्नमकुटं कुटिलाग्रकेतुं शास्तारमिष्टवरदं शरणं प्रपद्ये. ओं श्री हरिहरपुत्र धर्मशास्त्र स्वामिने नमः. बाणसमवत बाहुरविवर्णं चापसरकेटमपि चक्रमदशङ्कं टङ्कमुसलं च वरजावजमृगं च चन्द्रधर रथ कलश अथ बिंबम. ओं नमो भगवते हरिहरपुत्राय पुत्रलाभाय शत्रुनाथनाय श्री मदगज वाहनाय
महाशास्त्रे नमः समस्तोपचारान् समर्पयामि। ओम गणपतये नमः वल्लीदेवतेना समेत सुब्रह्मण्य स्वामिने नमः पार्वती परमेश्वराय नमः लक्ष्मीनारायणाय नमः वाणी हिरण्यगर्भाय नमः। ओम गणपतये नमः नागराजाय नमः मंदमात्रे नमः करुपन्न स्वामिने नमः सोपान अष्टादश सोपान देवताभ्यो नमः मध्ये महाशास्त्रातनाय नमः महाशास्त्रमूर्तये नमः। ततः क्षत्रं बलमोजश्च जातं तदस्मै देवा अभिसन्नमन्तु धाता विधाता परमोदसन्ते प्रजापति परमेष्टि विराज स्तोमाश्चन्दागुंसि निवितो मागु एतस्मै राष्ट्रमभिसन्नमाम अभ्यावर्तद्वमुपमेतसाकमयगुं शास्ताधिपतिर्वस्तु। ओं नमो भगवते हरिहरपुत्राय पुत्रलाभाय शत्रुनाथनाय मदगजवाहनाय श्री ओं नमः हरिहरपुत्र धर्मशास्त्र स्वामिने नमः विमानदेवताभ्यो नमः कलशदेवताभ्यो नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि समस्तोपचारान् समर्पयामि। पाद्याचमनाद्यानि दत्त्वा स्नानाद्युपचाराणि आत्मतत्त्वाधिपतये हरिहरपुत्रकलशदेवताभ्यो नमः विद्यातत्त्वाधिपतये हरिहरपुत्रकलशदेवताभ्यो नमः शिवतत्त्वाधिपतये हरिहरपुत्र कलशदेवताभ्यो नमः समस्तोपचारान् समर्पयामि। शान्तं दुग्धोपेतं सुगन्धं सुमनोहरं रूपोजं प्रतिकृत्यां जीवनं प्रतिशोधित दीपं दर्शयाम्यस्त्राय नमः हरिहरपुत्र धर्मशास्त्रार्थ कलशदेवताभ्यो नमः। नालिकेरकण्ठध्वजं फलवर्गाणि सर्वम् अमृतं निवेदयामि समस्तोपचारान् समर्पयामि। ओम स्वामिये गणपति भगवाने देवी मातावे राजावे गोविलरथे गवैयावे बालगरे शास्तावे नदिये तोड़रे ब्राह्मणिगले स्वामिये शास्तावे बासरे ज्योतिये कमल ज्योतिये वैकुण्ठवर्णं भगवाने ज्योति दर्शनं करणं भगवाने मंगल तीर्थ रक्षिणं भगवाने ओम श्री हरिहरसुतन्नानंद चित्तन्नय्यनय्यप्प स्वामिये स्वामिये मूलमगा गणपति भगवाने गुरुविन गुरुवे गुरु स्वामिये स्वामिये वासने स्वामिये शरणं शरणमया शबरिगिरीशायप्पा शरणं शरणं शरणमया शबरिगिरीशायप्पा शरणं शरणं शरणमया शबरिनिवासायप्पा शरणं शरणं शरणमया शबरिनिवासायप्पा शरणं शरणं शरणमया शबरिगिरीशायप्पा
శరణమయ అయ్యప్ప శరణమయ స్వామియ శరణమయ అయ్యప్ప స్వామియ శరణమయ అయ్యప్ప శరణమయ స్వామియ శరణమయ అయ్యప్ప భూతనాథుడు అయ్యప్ప ప్రేమ రూపుడు అయ్యప్ప శబరిగిరీశుడు అయ్యప్ప సత్య స్వరూపుడు అయ్యప్ప భూతనాథుడు అయ్యప్ప ప్రేమ రూపుడు అయ్యప్ప శబరిగిరీశుడు అయ్యప్ప సత్య స్వరూపుడు అయ్యప్ప హరిహర సుతుడు అయ్యప్ప అంబిక సుతుడు అయ్యప్ప హరిహర సుతుడు అయ్యప్ప అంబిక సుతుడు అయ్యప్ప అనాథనాథుడు అయ్యప్ప ఆపద్బాంధవుడయ్యప్ప అనాథనాథుడు అయ్యప్ప ఆపద్బాంధవుడయ్యప్ప స్వామియ శరణమయ అయ్యప్ప శరణమయ స్వామియ శరణమయ అయ్యప్ప స్వామియ శరణమయ అయ్యప్ప శరణమయ స్వామియ శరణమయ అయ్యప్ప కరుణామయుడు అయ్యప్ప కలియుగ వరదుడు అయ్యప్ప కరిమలవాసుడు అయ్యప్ప కానల నిలయుడు అయ్యప్ప కరుణామయుడు అయ్యప్ప కలియుగ వరదుడు అయ్యప్ప కరిమలవాసుడు అయ్యప్ప